एक दिन बाबा धाम से घूमते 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 17 नंबर बटे भी वो पंडित जी पुई के लाई। हो गुरु बाबा, गोड़ लागत हो कह के दोयो आबा आयो, गोड़ लागलाई। तो आबा आयो के गुरुजी कहत हैं कि रौरे के तो अब समय हो गेला, बगान कर रिटायर भी हो गेली रौरे। अभी छुआ पुता मन तो बढ़ते रह, बेटा कर भी शादी हो गेलक, बेटी कर भी शादी हो गेलक, रौरे के तीर्थ धाम करे के पड़ी। तो आबा आयो कहते हैं कि नहीं, ये छोटका बेटा कर शादी हो जाई होल नहीं, तब हम इन तीर्थ धाम करे के जाब अपन। तो गुरुजी कहले कि एकर तो शादी कर उम्र हो गेलक, मैं वो दूसरा बगान में एगो बेटी देख हूँ, रौरे कर जाइत में भी मिली, ओकर से शादी कर देवा। तो बहुत अच्छा बात। यहाँ से बाराती गेलाई, शादी हो गेला, शादी हो के लान लाई। ओकर बाद गुरुजी कहते हैं कि रौरे के अब तो जाए पड़ी बाबा धाम में, बाबा कर दर्शन करे, गंगा स्नान करे जाए पड़ी। तो से घड़ी वो आबा आयो कहते हैं कि एकर शादी तो हो गेला, तनिक ओकर एगो छुआ होतक होल। तो गुरुजी कहले कि ठीक है, एक साल और पठरा था। गुरुजी चल गए अपन बाबा धाम। एक साल बाद गुरुजी आए के कहते हैं कि रौरे कर बेटा कर छुआ होलक? हाँ, हो गेला, बेटा छुआ हो जाए, बहुत खुशी कर बात। अब तो रौरे के तीर्थ धाम करे के जाए के पड़ी, मैं लेके जाबू। नहीं, गुरुजी, गोड़ लागत हो, ये बेटा नी तोतली बोली से दादा दादी कही होल जुन, तब हम। तो गुरुजी कहले तो ठीक है। और एक साल बाद गुरुजी आए के कहते हैं कि चला, अब तो जाए के पड़ी। कहाँ जाए के पड़ी? बाबा धाम जाए के पड़ी और गंगा स्नान करे के पड़ी। नहीं, कर तोतली बोली से हम इनके कहलक बाबा दादा दादी तो कहा थे, लेकिन एकर जनेऊ भी कर देती हो अच्छा होतक। तो गुरुजी सोचले कि अब तो जनेऊ तो 8 साल से आगे नहीं हो सकी। राजपूत मन कर 10 साल में होला, ब्राह्मण कर 8 साल में होला, तो और 10 साल गुरुजी के रोके के पड़ी। दुई मतलब 2 साल ही नहीं हो गया, 8 साल रोके के पड़ी। तो गुरुजी भी विचार कर ले, अब 8 साल में ही नहीं आबो। 8 साल बाद आए के देखा था कि वो जे बेटा कर जनेऊ करे के रहे, वो बेटा ठो बाप ठो बाहरे आंगना में आहे और चड्रू कहनी मुंडी छीलल छील के टिकली राखे बैठे, कोनो कोनो काम करत है। तो का बात आहे, का होला? तो ये तो मुड़ी मन छील के बैठिस। अब आयो कने आयो एक महीना आगे सिरालक और आबा तो गेलक साल सिराय गेलक। कहलक वो बेटा, तब कहे के मतलब का है कि करिष्यामि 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 दिने दिने, मैं ई करबू, मैं ऊ करबू, ऊ करबू। अब आयो मन अपन रूटीन बनाते गए, लेकिन वो तीर्थ धाम जाए के नहीं सकले, गंगा स्नान करे के नहीं सकले, मैं मोरबू कह के नहीं सोचले। लास्ट में वो मन दुयो जन सिराय गए ही है। इसलिए हम इनके सोचे के चाहिए कि हमर कैया वो अंतिम दिन आवी, हम इन केहो जाने के नहीं सकब। इसलिए एक छिन ले भी अपन जीवन के इसन पुण्य काम में, पुण्य भूमि में आए के लगा होल, हमर भी कल्याण होई, हमर पूरे परिवार कर कल्याण होई। इसलिए रौरे मन के मैं यह अनुरोध करे चाहत हूँ कि काइल रौरे मन एखने विचार कर लेवा, अपन साथी संगी मन के मेला में जाबा ने काम में कोनो नहीं करबा, ये 5 ठो उंगली के दिखाबा का करबा।